तोर पाँव परत हँव ससुर, तोर बेटी ल दे। छत्तीसगढ़ मोरे पावन भुइयां। तो जय ससुर देवता। जय जोहार संगवारी हो, मैं प्रदीप दिवाकर, सीजी लाइव न्यूज में आप मन के हार्दिक स्वागत हे। आज हमर बीच जेन पहुना हे, ओमन कोई परिचय के मोहताज नहीं हे। आज हमर बीच छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका, जेला कोयल भी कहा जाथे, जेला राष्ट्रीय स्तर पे और राज्य स्तर पे बहुत सारा सम्मान प्राप्त हो चुके हे, और हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार सुप्रसिद्ध गायक भैया सूरज श्रीवास जी भी आज हमर बीच में उपस्थित हे। तो आज के हमर गोठ बात हमर पहुना मन से। तो भैया जी, मैं आप मन से जानना चाहूँ कि आप मन ये गीत संगीत के रद्दा ला कब ले धरे हो और आप मन के का का अनुभव रहिस हे ये गीत संगीत के रद्दा में? जय जोहार, मैं सूरज श्रीवास। और आप मन बहुत ही अच्छा सवाल करे हो, जेला मैं बताए म मैं हिचकिचाहूँ नहीं, काबर कि वो मोर जीवन के ऐसा राह रहिस हे जो वोला पार करके यहाँ तक पहुँचे हूँ। पहली हमर पिताजी तो खुदे संगीत और कला के क्षेत्र में निपुण रहिस हे, शास्त्रीय संगीत में महारत हासिल कर चुके रहिस हे। अब ओखर साया मोर ऊपर से नहीं है और वो चीज़ ला मोला समझे मा और करे मा बहुत ही परिश्रम करना पड़िस। जी। और पहली मैं डांस वांस के क्षेत्र में रहे हूँ, डांसिंग करत रहे हूँ, ओकर बाद धीरे धीरे गीत संगीत के लाइन में आए हूँ। और आप मन भली भांति परिचित हो कि सब झन मोला पसंद करिस हे, सराहिस हे, मया दुलार मिलिस हे। सब दीदी, दाई, दीदी, भाई, बहिनी, संगी, संगवारी मन ला जय जोहार करत हूँ। जी, धन्यवाद भैया जी। और आज हमर बीच में सुश्री लक्ष्मी करियारे जी, जेकर गीत ह जो छत्तीसगढ़ में बहुत ही एक अलग पहचान रखथे, जेकर वजह से आज हमर छत्तीसगढ़ ही नहीं बल्कि पूरा भारत देश में एक अलग मुकाम है। तो दीदी जी, मैं आप मन से जानना चाहूँ कि आप मन के गीत के रद्दा ह कब आरंभ होइस और कैसे आप मन ये गीत के क्षेत्र में आगे बढ़े हो? भाई बहिनी मन ला जय जोहार करत हूँ। मैं सुश्री लक्ष्मी करियारे, शिक्षिका, लोक गायिका और कवयित्री, जांजगीर छत्तीसगढ़ से आपके समक्ष उपस्थित होए हूँ। आप सबके मया दुलार पाए के इच्छा रखत हूँ। बहुत धन्यवाद आप सबो झन ला। ये बताना चाहूँ भाई आप ला कि ये मोर बचपन से ही मैं एमा जुड़े हूँ और मोर जो पारिवारिक बैकग्राउंड है, जो मोर पारिवारिक पिताजी रहिन हे, वो बहुत अच्छा संगीतकार, गीतकार और बेंजो प्लेयर रहिन हे। जब बहुत पहली रहस के जब जमाना रहिस हे तब, तो ये ह मोला विरासत में मिले हे संगीत ह। और अभी मैं, मोर पहला मंचीय कार्यक्रम रहिस हे, बहुत नानपन के गावत हूँ। मोर पहला मंचीय कार्यक्रम रहिस हे 24 फरवरी सन 1995 से मैं ह ये विधा में जुड़े हूँ, गीत विधा में लोकगीत गात हूँ, शौकिया गात रहे बचपन से। अब बस यही अच्छा भी लगथे कि हम अपन संस्कृति ला जगह जगह बगरावत हन। तो दीदी जी, आप मन से मैं निवेदन करूं कि आप मन छत्तीसगढ़ के वंदना कोई एक अच्छा सुघर गीत हमर संगवारी मन ला सुनाओ। बहुत बहुत अच्छा बात कहे हो भाई। हमर हर कार्यक्रम के शुरुआत हमर छत्तीसगढ़ महतारी वंदना से ही होथे। और बहुत गर्व के साथ भी बताना चाहूँ कि मोरे लिखे एक गीत हे छत्तीसगढ़ मोर पावन भुइयां, छत्तीसगढ़ महतारी के वंदना, जेला दिल्ली के एक ऐसे संस्था हे जे ह लोक गायन ला संरक्षण अउ संवर्धन करथे लोक संस्कृति मन ला, जी। ओकर द्वारा एला लोक गौरव सृजन सम्मान से सम्मानित किए गए हे। मोर सौभाग्य हे ह। और दूसरा सौभाग्य ये भी है कि आदरणीय सूरज श्रीवास जी के ओमा स्वर मिले हे मोर साथ, और दोनों झन मिल के वो गीत ला संघरा गाए हन। मैं जरूर चाहूँ कि सर आज भी मोर संगत करे ये गीत। हाँ। ले पहली दू लाइन हमर छत्तीसगढ़ के परिचय। जुगुर बुगुर बरय जिहाँ जोगनी कस संझा, जुगुर बुगुर बरय जिहाँ जोगनी कस संझा, अउ उवत सोनहा बिहान हे। हमर मीठ बोली भाखा हमर गरब, हमर मीठ बोली भाखा हमर गरब, हमर संस्कृति हमर पहिचान हे, हमर संस्कृति हमर पहिचान हे। आवव छत्तीसगढ़ महतारी के वंदना आपके समक्ष गुनगुनावत हौं। छत्तीसगढ़ मोरे पावन भुइयां। छत्तीसगढ़ मोरे पावन भुइयां। कोयली महिमा गावत हे। जगमग दियना सूरज के। आरती चंदा उतारत हे। जगमग दियना सूरज के। आरती चंदा उतारत हे। छत्तीसगढ़ मोरे पावन भुइयां। कोयली महिमा गावत हे। जगमग दियना सूरज के। ये गीत हा आप ला यूट्यूब के माध्यम से सुने बर पूरा मिल जाही। बहुत सुघर दीदी, ये गीत ला हमन तो पहली गाना के माध्यम से सुने रहेन, लेकिन अब आप मन के सामने में सुने के अवसर मिलिस, मोला बहुत बहुत बढ़िया लगिस। और आज हमारे बीच में सूरज श्रीवास भैया जी हे, वही गायक हे जेकर गाना छत्तीसगढ़ में धूम मचाए हे। तो एक गाना जेला सुने के लिए आप मन भी बेसब्री से इंतजार करत हो, तो मैं निवेदन करूँ कि सूरज श्रीवास भैया जी हे, वो गीत ला जो है आप मन के सामने प्रस्तुत करें। सब झन ला जय जोहार करत हूँ। वैसे हमर संस्कृति, हमर पहचान है, लेकिन ये गीत के ऐसे रचना हो गए जो बहुत ही ज़्यादा पसंद करे हे लोगन मन। अउ जितना भी दाई दीदी भाई बहनी संगी संगवारी मन जो मया दुलार दिए हो ये गीत संगीत ला, मैं ओखर बहुत ही सादर आभार हूँ। और ये गीत तो कॉमेडी टाइप के गीत है। ये गीत कैसे करके रिकॉर्डिंग होइस और कैसे करके मार्केटिंग में आगे, मैं खुदे नहीं जान पाऊँ, लेकिन मया दुलार बहुत ही मिले है। और कॉमेडी गीत है, आप मन ला सुनावत हूँ, सुनियो। आदाब, सत श्री अकाल, जय जोहार, राम राम, पाँव परत हूँ ससुर। ससुर एक ऐसे देवता है जो अपन घर, अपन बेटी, अपन सुपुत्री ला देथे, अब हमर अपन घर के लक्ष्मी बनाथे, तो हमेशा ओखर बड़ाई करना चाहिए, मान करना चाहिए, पूजा करना चाहिए। वो मुताबिक से ये गीत संगीत के द्वारा एक कॉमेडी गीत आप मन ला सुनावत हूँ। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। नइ मांगव मैं गाड़ी मोटर, सुनत हस ससुर, नइ मांगव मैं गाड़ी मोटर, टूटहा साइकिल दे दे मोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। गोवा ला छोड़ दे हौं, देसी म काम चलाहौं, हो, देसी ला छोड़ दे हौं, मउहा म निपटाहौं। सब चीज ला छोड़ दे हौं, अउ सिर्फ मोला तोर बेटी चाही, ये भाव हे एमा। कुकरा ला छोड़ दे हौं, मछरी म काम चलाहौं हो, मछरी ला छोड़ दे हौं, सुस्की म निपटाहौं। खर्चा पानी कम करके, खर्चा पानी कम करके मैं सूरज पैसा ला बचाहौं। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। बोलो जय ससुर देवता, बोलो जय ससुर देवता। घर म कुछु काम काज होही, घर म कुछु काम काज होही, आगू देहूँ नेवता। बोलो जय ससुर देवता, बोलो जय ससुर देवता, बोलो ससुर देव महाराज की जय। तो भैया जी, आप मन के गीत ह अतका सुघर हे, अतना फेमस गीत हे, तो मैं जानना चाहूँ कि ये गीत ह, एकर रचना कैसे होइस? आप मन के मन म का ऐसे भाव आइस कि ये टाइप के जो है बढ़िया गीत ह आप मन के रचना म आइस? वैसे ये गीत जो है, ये बहुत ही डिफिकल्ट गीत है, मतलब आदमी सोचा नहीं जा सके। और हमन ये भी नहीं सोच पाए रहेन कि इतना कन यह हिट हो जाही और लोगन तक पहुँचही और उतना मया दुलार मिलही। दोस्त दोस्त बैठे रहे और एक गीत वो गुनगुनाइस और थोड़ा सा मैं गुनगुनाएंव, ऐसे ऐसे गीत बन गए। और मोर दोस्त जो हवय वो पैड बजाथे, ओम प्रकाश जी, मोर बहुत ही शायद आप गीत में ओकर नाम भी लिए। हाँ, ओम प्रकाश नाम भी ले हंव वो गीत में, काबर कि मेहनत अगर करे हम दोनों के दोनों, मैं तो गीत गातेच हंव, लेकिन मेहनत वहू करे हे, ओकर सेती नाम तो आना चाहिए। ओकर मन में कोर कपट रखना नहीं चाहिए कोई भी कलाकार ला। ओसने मोर दोस्त के संग में बैठेन, दोनों के गीत लिखेन और दोनों के मया दुलार और प्रेम में एतका कन गीत ह चल गया और रचना हो गया। जी जी, बहुत बढ़िया। संगवारी हो, अब आप मन से विदा लेहे के समय हो गए हे, तो अब आप मन से एक और निवेदन है साथ ही साथ कि आप मन हमर चैनल ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ, और आप मन चाहत हो कि हमन अच्छा अच्छा ऐसे कलाकार मन से आप मन के अउ मुलाकात कराई, तो हमन के चैनल मा बने रहो। जय जोहार। अउ हम मन हा कही देवत हन, अगर पसंद आए होही तो मया दुलार इसने बनाए रखियो, हमर गीत संगीत ला मया दुलार देहो, उसने ये चैनल भी ला मया दुलार देहो, सब्सक्राइब करहो और शेयर करहो, कमेंट्स करके बताहो आप मन ला कैसे लगी। और साथ ही साथ आप मन ला जो है सूरज श्रीवास और सुश्री लक्ष्मी करियारी जी के गाना सुनना है तो आप मन उनके नाम सर्च करो और बढ़िया सुघर सुघर गीत के आनंद लो। जम्मो पारंपरिक लोकगीत छत्तीसगढ़ के जउन हमर संस्कृति से जुड़े हे, आप ला हमर यूट्यूब चैनल म हमर स्वयं के आवाज म सुने बर मिल जाही। आप जरूर सुनव, हमला इसने मया दुलार देत रहो। जय जोहार। जय जोहार।